उठो गोरो रे, फेकावो आळसा। उठो गोरो तम फेकावो आळसा। आई भाया रो लागो कळसा। सेवा भाया रो लागो कळसा। आई भाया रो लागो कळसा। उठो गोरो रे, फेकावो आळसा। उठो गोरो रे, फेकावो आळसा। आई भाया रो लागो कळसा। आई भाया रो लागो कळसा। आई भाया रो लागो कळसा। हो, हो, हो। का केरे छा? हा, कनी। उठो गोरो रे। फेकावो आळस। आता आई भाया रो लागो कळस रे। कसेरो कळस? आई भाया। आई भाया रो। हाव रे। मूर्ती। शाबास। केर? आई भाया। मूर्ती आणि प्राण। हाव। प्रतिष्ठा। शाबास। केर छ? हाव रे। याडी मर्यामा। वा। सेवा भायार पागडी। शाबास। कोनी काई? ओर खडाऊ। ओर खडाऊ। ओर पुजाये वाळ। कोनी काई? हाव नी। देख। शाबास। ये पेडा गामेरे तांडे माई सेवा भाया सद्गुणा माई। ये पेडा गामेरे तांडेरे माई। वा, सेवा भाया सद्गुणा माई। ओरी लागरी नाने मोठे नायास। लागरी नाने मोठे नायास। आई भाया रो, आई भाया रो। ए पेडा गामेरे तांडे माई। सेवा भाया सद्गुणा माई। ए पेडा गामेरे तांडेरे माई। सेवा भाया सद्गुणा माई। तेन लागरी बापुरी रायास। तेन लागरी भायारी रायास। आई भाया रो लागो कळस। आई भाया रो लागो कळस। आई भाया रो लागो कळस। हो, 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 हो। का केरे छा? हा, कनी। आज ये पेडगाम तांडेर माई। शाबास। याडी मर्यामा। हाव। आणि सेवा भायारो। वा। कळस। खरे छ। कोनी काई? हाव नी। आणि ये निमित्तेती। शाबास। हमारा आछे आछे। वा। मोठे मोठे। कवी आवगे। कविजन आवगे। एक नंबर महाराज आवगे भ्या। आणि विचारे देवाण घेवाण व्यवहार। व्यवहार छ। कोनी काई? हाव नी। के? शाबास, विचारे। विचारे। हा। हमार देवीचंद महाराजन मालूम छ। शाबास। हमार अनिल महाराजन बी मालूम छ। शाबास। कोनी काई? हाव नी। मुकाबला करेर छ। हाव। पण कु? कु रे? फक्त विचारे देवाण घेवाण। हा। फक्त विचारे मुकाबला। देवाण घेवाण। मुकाबला नाम न काढू महाराज। मग कोनी काढू? हा, उसकी। काढेल ना काढे। हा। हा, उसकी। काही के पण कोनी। शाबास। फक्त विचारे, हावा, देवाण घेवाण। जरूर। का केरो छु? हाव। आपण आगाडीच केत नाही, एकमेका सहाय्य करू। आवगे धरू सुपंथ। आवगे धरू सुपंथ। सुपंथ। हाव। बस करताय ना, आज पेडगाम तांडेर माई। शाबास। याडी मर्यामारो। वा रे वा। आणि सेवा भायारो। कळस। कळस लागे वाळो, कळस लागे। वा। हे जमा वेगे से गणा गोत। नगरी माई नवे आत। हे जमा वेगे से गणा गोत। ए नगरी माई नवे आत। भजने मा गावाचा प्रकाश। ये भजने मा गावाचा प्रकाश। आई भाया रो लागो कळस। आई भाया रो लागो कळस। आई भाया रो लागो कळस। हो, हो, हो। जे कार्य सर्व आहे ते दिनो आपण। शाबास। कोनी काई? हाव नी। वो कार्य पर भजन। हा, व्यवहार। कर लिदे। हा। आणि वोच कार्य पर भजन व्यवहार। व्यवहार छ। याडी सगुणान हाक मार दिने। शाबास। सेवालाल महाराजन हाक मार दिने। हा। कळसेर भजन बोल लिदे। शाबास। आणि आती दिया गाव कार्यक्रमेन सुरुवात व्यवहार, सुरुवात। व्यवहार। आणि हमार महाराज को। काई आहे? कोनी काई? हा। ई मनख्या छ। शाबास। ई जीवन। हाव छ। बार बार मळेवाळो छेनी। छेनी। हा। जीवन फक्त। हा। एक वेळा मळगो छ। एक वेळा मळगो। पुन्हा मळेवाळो छ। हा, पुन्हा मळे करन गॅरंटी छेनी महाराज। पुन्हा? हा, मळे। मळेनी। हा बा। हे साधू संत के। काई केरा? तरती रे, तरती रे। हा, नामधारकाचा ठसा। जर तरेरी बी येतो। हा बा। लीनता लागत। लागनी। डुबेन। हा, अभिमान। अभिमान लागत। शाबास। ज्ञानू का हसरो तू? हा, हसेनी। हस मत। हा। हस मत। हा बनी। अतरा जल्दी मत हस। शाबास। हा। हा बा। हमनी पेरो चान्स। अतरा जल्दी हस मत। बोली, बोली। पण साधू संत के, काय? नामेती। हा, का तरच। मनख्या का तरेनी। हाव, करणी आछी करू लागच रे। हा। जन मनख्यार देव बनच। देखनी करणी। हाव नी। हा, देखनी। करणी। हा। आछ करू लागच। वा। करणी आछ करू लागच। हा। करनी कर कर के पछताए। आणि बीज बोए बबूल का तो आम कहाँ से खाए? कोनी कर? हाव नी। हम जको बबूल झाड लगा नाकरे। हा बा। ओन आंबा मांगरे छ, आयेनी। आणि ओन आंबा मांगरे छ। आयेनी, आयेनी। आये काई आंबा? हा, हा। आयेनी। शाबास। बबूल झाड लगा तो ओन काटा चावाळ छ। हा बा। हो। हा। पछ करणी कुण कीदो? कनी? ए करणी कीदो तो बापू सेवालाल। ए जागे शिकवणी करू लागत। तू एकला काई वेगो? हो? हा। म जको भजनेती चलेगो। शाबास। म भजनेती, हा, चलेगो। हा, जरूर। हो। हा। अब रोज जको बाटी कोण करे घरे? हाव जी, बापडी। तार बापडी। हा। हाव जी। घर बाटी। शाबास। कर। हा बा। अब कर। हा। अब मन कर जाव। शाबास। आणि वदन जो कोण? हा। उ बाटी किती कोनी? कोनी, कोनी। हा। हा, हा। हो। हा। पण मन कळो कोनी। शाबास। कोनी कर। हा बा। मग जेवणेन बेसगो। शाबास। जेवणेन बेसगो। बेसगो। हा बा। पराठा आंग लेलो। शाबास। आणि बाटी खारो। हा बा। सुरुवात किदो। हा, पेलोच कोळ वटाय। पेलोच कोळ वटाय। हा बा। मार घरेवाळ जको बाटी वाढरी। वा। म ओन केला, मग तू स्वयंपाक कोनी किदी नी? हा, तू स्वयंपाक कोनी किदी नी महाराज, तू काय वळगो केला? जरूर केला। हा। नी? हा। साहेब, तम कोनी की? हा, तोन कोनी कियू, हा। तम कोनी कियू। तू केला। हा, तू कुकाई वळको? तू कुकाई वळको? वा। मग मन मालूम छेनी। हा, रोज लट्टा केला को बाटीर माई काळो आवचा, धोळो आवगो। मग रोज लट्टा को बाटीर काळो निकळे छे। हा। पण आज धोळो निकळो। शाबास। हो? हा बा। पण धोळो लट्टा निकळो म्हणजे मार डोकरी स्वयंपाक किदी। हा। हो? हा बा। ई घोळ वेरो छे। शाबास। कारण? हा। हे करणी किदी। करणी कुण किदो? वा। हो। शाबास। करणी सामका याडी किदी? एक नंबर किदी याडी। कोनी? हा बा। हा। शाबास। पण सामका याडी मा। हा बा। आणि ये मार बेटी जो याडी काही बदल छे? हा, काहीच बदल छेनी। छेनी याडी। वोई सामका याडी उंदी छात देते। हा। ये याडी उंदी छात छ। वोई याडी उंदी छात र। हा बा। तमेन बी ती छात। वा, वा, वा। हो। हा बरे। बदल अतरा छ। हा, फक्त गळेम बदल छ। के माई? गळेम। गळेर माई। हा बा। मनख्या कळ गळ रे। हा, ओर गळ पाक कोनी। हा। करताय ओर वास वेगो। वास पाकी। हा बा। कारण वास सारी जगेर माई। सारी जगेर याडी वेगी। पण साधू संत के, पिकलिया शेंडे कडूपणा गेले. आणि तैसे आम्हा केले पांडुरंगा. अच्छा, मनख्या पाक जाऊ लागले। हा बा, पाक जाणो। आणि पाक गो। हा बा। वास चारी वडी। हा। चल जा। हा, बेटा, तूही पाकीची आप काळे चाले। तमेन मालूम छे? हा। काकडी कतरा प्रकारेर छ? शाबास। काकडी। हाव, काकडी। कतरा प्रकार? हमेन काई महाराज मालम, हमेन खेत छी तो हमेन काई मालम रे आवळो। काकडी। हावा। हो। हा, कडी। एक काकडी। हावा। उचेती कडी। हावा। माईती कडी। हावा। बरोबर? शाबास। दुसर काकडी। शाबास। उचेती खालडी मिठ रच अन माईती कडी रच। वा। हो। हाव ने। तिसर काकडी। शाबास। उचेती मिठ अन माईती मिठ। माईती मिठ। आणि चवथ। हाव, चिवरी। कुणस? चिबरी काकडी। हा। हावनी। अन वो? हा। काकडी। शाबास। ऊ जर पाकगी नी। हा, ऊ पाकगी नी। हा। ओरो घमघम वास आवच। हा। हा, हा। वो वत एक एक कोंटाम जर पाकी तो आतेती वास आवच। शाबास। हो। हा बा। वसो पाक जावू लागच। हा बा। जना, हा, मनक्यारो देव बणच। देव बणच, देव। आणू लागा, बापू तोरे आणू लागा। फेरी मारा, जळगावे माई फेरी रे मारा। हो, हे हुई सेवा। तमार सेर चरणेमा अर्पण। अतरा केतानी कार्यक्रम पूर्ण। हा।